काला घग्गरा पाई के तो बन पानिया जो चलिए। दोस्तो, एह् साढ़ा प्हाड़ी संस्कृति दे उप्पर आधारित एह् गीत ऐ, पर इस गीता दे बिच इक सनेहा जरूर औंदा, पर जेह्ड़ी नार अपने पति दी गल्ल नेईं मनदी, ओह्दा अखीर दे बिच अंत केह् होंदा? ओह् धोबी किन्ना तरले पांदा रेहा, पर राजे दा डेरा उत्थै नेईं जाना, पर धोबन गेई। अखीर दे बिच ओह् इक बक्से दे बिच बंद जिसलै आई ऐ ते धोबी केह् बोलदा, इक नार बैठी दी उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने। केह् नांऽ जी थुआढ़ा? वंदना देवी। वंदना जी, आखदे भई जिसलै कुड़ी दा ब्याह् होई जंदा ते इक बंधन च बंधी जंदी ऐ, ते तुस अग्गें गै नांऽ कन्नै बज्झे दे, वंदना लाए दा, पर बज्झी दियां उस बंधन कन्नै जां हां जी। आजादी ऐ वैसे अजें? आजादी बी है। बंधन च बनदियां हां साढ़ियां परानियां बजुर्ग माता, जिसलै इक बारी अपने प्योके दा पैर पुटदा हा ते अग्गूं दा बगैर पुच्छे दे ओह् प्योके बी नेईं चक्कर लगदे आ। अज्जै कल्लै दी स्कूटरी स्टार्ट करदियां ते मेरे ख्याल च दूआ फेरा प्योके इक ते इक घर होंदा। नेईं, मेरे प्योकी बड़ी दूर ऐ। ना स्कूटरी, ना प्योकी ऐ लाग्गै, दूर ऐ ते 6 म्हीने जान होंदा ऐ। किड्डी गै दूर न प्योकी, केह्ड़ी जगह? पठानकोट। पठानकोट, मतलब पंजाबी संस्कृति ते डोगरी संस्कृति दोऐ मिक्स करियै अज्ज इत्थै तुस बरसा दियां कर। इक गल्ल ऐ, पर जेह्ड़ी पति दी गल्ल आवा दी इस गीत दे बिच, हां जी। नार ने मन्ननी चाहिदी पति दी गल्ल जां बिल्कुल अपनी मन्ननी चाहिदी ऐ। ते जेह्ड़ी नेईं मनदी, उं'दा केह् होंदा? ओही हालत जेह्ड़ी धोबन दी होई। इक गल्ल ऐ, कुछ नारां सिर्फ इन्नी गल्ल मनदियां न ते पति कमाई करी आवै ते पैसे मेरी थाली पर रखै ते में मन्नी लैन्नी आं। अगर ओह् अपने खीसे च रखदा ते फिर कोई गल्ल निं मनोंदी। नेईं, नेईं, एह् गल्ल निं ऐ। पैह्ला हक्क होंदा बजुर्गां दा, बड्डें दा, अपनी सस्स मां दा, उ'नेंगी देना पैंदे आ। जी। ते उं'दे कोलों, जि'यां अपने मां प्यो कोलों मंगने होंदे, इ'यां सस्स मां कोलों बी मंगने होंदे। सच्च आखा दे, मां गी दिंदे जां अपने कोलों दिंदे? पुच्छ लो जाए। हून मां कोल जाइयै पुच्छना पौना जां घर आह्ले कोला पुच्छना पौना? दोनों कोलों पुच्छ लो, मेरे कोल चोरी ऐ। जां ऐसा ते निं ऐ एटीएम जेह्ड़ा अपने कोल रक्खे दा ते बाकी जेह्ड़ा सौदा? मेरा एटीएम बी हैनी आया। आई दा अपनी सस्स मां कोलों मंगने आ। जे खुद मुख्तियारी मिली जा, अपने कोल आई जाना, फिर कि'यां खर्चना? नेईं, नेईं, ओह् निं चाहिदा। जेह्ड़ी टैंशन ऐ, ओह् स्याने कोलों खरी, टैंशन लैना निं चांह्दे। अपने कोल होन, मर्जी ते अपनी खर्चोई जंदी, पर जिन्ने घरा दे धंधे निपटाने पौंदे, रिश्ते कन्नै निभने पौंदा, ओह् सारे टैंशन अपने पर पौंदी। हां जी। इक गल्ल खास करियै होर, अज्ज पंजाबी संस्कृति दे बिच कोई ब्याह् होऐ, बड़ा धमचड़ा पौंदा, हां जी। जागो निकलदी ऐ। हां जी। और साढ़े डोगरी संस्कृति दे बिच अज्जकल ओह् कम्म निं रेहा, ना जागो आह्ला, ते ना गै जेह्ड़ा बरात जाने दे बाद च धमचड़े पौंदे, पैह्ले पराने जमाने च पौंदे हे। अज्ज दी तब्दीली दे बिच केह् सोचदे ओ, ओह् पराना बेल्ला चंगा जां अज्ज दा चंगा? पराना चंगा ही। पराना चंगा ही। हां जी। कदें गिद्दा पाया तुसें बी उत्थै? उद्धर पाया, इद्धर बी पा लैन्ने आं, इद्धर बी रज्ज गै पान्ने आं। रज्ज गै पान्ने आं। अज्ज इद्धर बी कोई मनाही निं हैगी, जिद्दां देवरां दूवरां दे ब्याह् होंदे आ ते अपनी मर्जी नाल नच्चने आं सारे नाल, कोई मनाही निं हैगी। मनाही निं ऐ। हून साढ़े दर्शकें लेई मेरे ख्याल च इक सोह्ना जेहा गीत होऐ जेह्दा गिद्दा बी आए और डोगरी डांस बी होऐ। सामने बैठे हैं ना। दोस्तो, बिल्कुल सच है कि साढ़ी संस्कृति दे बिच, चाहे ओह् संस्कृति पंजाब दी होए, साढ़े डोगरें दी, जिसलै डोगरें दा ब्याह् होंदा हा, 15 दिन पैह्ले गीत जेह्ड़े गाए जंदे हे, उस गीता दे बिच बड़ा नाच गाना होंदा हा। और नाच गाना जेह्ड़ा ऐ, अज्ज थुआढ़े दूर निं होन दिन्ने आं। बिच भांगड़ा जेह्ड़ा, पंजाबी गिद्दा ते डोगरी नाच जेह्ड़ा, ओह् दोऐ मिक्स करियै तुहानू दस्सने दी प्रयास करने आं। जागरना करदियां हां, तां एह् लेह् गीत जेह्ड़े धमच्चड़े आह्ले होंदे। जि'नें धमच्चड़ा पाया, साह् चढ़े दा, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? भारती। भारती जी, साह् चढ़े दा लग्गा दा जां उतरी गेदा? आस्ता आस्ता होआ दा ठीक। आस्ता आस्ता बापस आवा दा। पर हां जी। एह् नच्चने च मजा जां बराती जाइयै जेह्ड़े ओह् बिस्कलां ते ओह् केह् केह् आई दियां, ओह् खाने दा मजा? एक्चुअली जेह्ड़ा में गल्ल करां, सानूं ते नच्चने दा गै मजा आंदा ऐ। जी। घर चाहे शादी होऐ, चाहे जो बी होऐ, सानूं नच्चने, खाने पीने दा निं होंदा, सानूं होंदा नच्चने दा। पर अज्ज कुतै देरा दी बरात चढ़ै ते मेरे ख्याल च सूटू बूटू पैह्ले पाई लैंदी ऐ ना, ते बंदा बाद च त्यार होंदा। नेईं, नेईं, अस पैह्लें नच्चने ते सूट बूट बाद च पान्ने अस। मतलब छड्डना इक पास्सै बी निं, उद्धर बी चली पौना। हां, ओह् चली पौना, ओह् सानूं सारें गी पता ऐ। हालां हून 2 म्हीने पैह्लें इक साढ़े देर दा ब्याह् होएआ ऐ। हां जी। उद्धर च बी अस नच्चे नुच्चे। अजें ओह्के गै चाऽ चला दे? हां जी, चला दे। नमीं दरानी घर च आई दी ऐ। हां जी। दरानी पर दाबा बी रक्खे दा होना थोह्ड़ा, हून जठानी आह्ला उद्धर। दाबा दुब्बा कोई निं रक्खे दा। थोह्ड़ा चिर ते प्यार। नेईं, कोई दाबा निं रक्खे दा। भैन बनाइयै रक्खनी जां दरानी बनाइयै रक्खनी? रक्खनी ते भैन चाहिदी बनाइयै। पर मुश्कल कुल्लै होंदा? हां जी। मुश्कल कुल्लै होंदा जिसलै दरानी जठानी दी टुक्क पटोकी होंदी, ओह् की होंदी? होंदी गै निं। इक गल्ल ऐ। कीती गै निं। टुक्क पटोकी कुल्लै होंदी? आखदे जिन्ना चिर तक देर कुआरा, तां भाबी दा गैह्ना। अच्छा। हर गल्ल देर मनदा। हां जी। ते जिसलै देरा पर हकदार आई जंदी ऐ ते फिर ओह्का हक मुक्की जंदा ते फिर ओह् बी टुक्क पटोका भखांदी ऐ। हां जी। पता निं, उसी होग पता। केह् नांऽ जी तुं'दा? आराधना शर्मा। आराधना जी, इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं, ते कुड़ियां अज्ज कताबें दा ज्ञान पूरा करा करदियां न, पर इक ज्ञान जेह्ड़ा भुलदी जा करदियां न, ओह् ऐ अपनी मातृभाशा ते खास करियै ओह् नैतिक गुणें गी। तुसें बी क्लासां कीती दियां चार, केह्ड़ी क्लासा तगर पढ़े दे ओ? में एमए कीती दी, हून में बीएड करा नी आं। एमए गै करी ले सब किश, हून बीएड गिनने न। भन्नने न कोह्दे न? एमए कीती दी, बीएड करा दे। में सोचा ना शायद दूई चली, एमए गै कीता ते हून अग्गें अट्ठ भन्नने। चलो, कोई गल्ल। इकनॉमिक्स, हून में बीएड करा नी। इकनॉमिक्स दे बिच आखदे बड़ा टफ विशे ऐ। हां जी। पर घरा दी बजट गी संभालना पैह्लें गै सिक्खी लेआ, बाद च भाएं देश दा बी देना पौग। इक गल्ल खास करियै अज्ज अस दिक्खा करने आं, जिन्ना ज्यादा पढ़े लिखे दा बच्चे बच्चियां न, उन्ने नैतिक गुण निं उं'दे च। ओह् केह् बजह? ओह् एह् बजह ऐ कि कुछ, मतलब, घर दा सारें कोला पैह्लें नैतिक गुण जेह्ड़े न, सारें कोला घरा ही मिलदे न। साढ़े दादू दादा, अस उ'नेंगी दिक्खने, फिर साढ़े मम्मी पापा, उं'दे कोला ही जेह्ड़े गुण जेह्ड़े दिखगे अस, कि'यां ओह् बिहेव करदे अपने बड्डें कन्नै, अस बी उद्धरा दिक्खने। और साढ़े घर च एह् ऐ कि मेरे दादू दा, तुस मिले होने ऐ, उ'नें सानूं पूरी अच्छी शिक्षा दित्ती दी ऐ। अग्गें मेरे दादू, मेरी दादी, जेह्ड़े कि हून गुजरी चुके दे न, ओह् एह् चांह्दे हे कि में पढ़ां। और अज्ज उं'दी बड़ी याद आ दी। बिल्कुल, उं'दा आशीर्वाद ते बच्चे कन्नै ऐ। अज्ज अगर उस दादी दादे वास्तै तुसें कोशिश कीती ऐ, ना कमा दे ओ, पर इक अपने नैतिक गुण, जि'यां तुस आखेआ बजुर्गें कोला मिले, में समाज दी गल्ल करां, समाज दे बिच बड़ा फर्क ऐ। समाज ते बिल्कुल चेंज ऐ, क्योंकि सारें कोला बड्डी गल्ल ऐ कि चेंज जेह्ड़ा ऐ, लॉ ऑफ नेचर, हर इक जगह चेंज ते आवा दी ऐ। और चेंज कन्नै चलना जरूरी बी ऐ, क्योंकि अगर तुस दिक्खो, अजकल बाह्र जागे ते सानूं उस्सै स्हाब कन्नै ढलने पौंदा, अपने घर च उस्सै स्हाब कन्नै चलने पौंदा। हून बाह्र जाइयै अगले किसे बंदे कन्नै गल्ल करनी होऐ, तुस आखने डोगरी जरूरी ऐ। अगर इत्थै साढ़े अस लोक कन्नै गल्ल करगे, सानूं डोगरी आनी चाहिदी, लेकिन कुतै बाह्र जागे, उत्थै हिंदी बी जरूरी ऐ, इंग्लिश बी जरूरी। अस बी आखने हिंदी अपनी जगह ऐ, पर अपनी मातृभाशा जेह्ड़ी ऐ, ओह् नेईं भुल्लनी चाहिदी। साढ़ा गुआंढी प्रदेश पंजाब ऐ। डोगरी जेह्ड़ी ऐ, सारें कोला पैह्लें आनी चाहिदी, क्योंकि तुस दिक्खो, हून में यूनिवर्सिटी जन्नी, उत्थै अगर दो कश्मीरी कुड़ियां होगी ना, ओह् कश्मीरी च गल्ल करङन, कदी हिंदी जां इंग्लिश यूज़ निं करङन। लेह दे बच्चे आंदे हे, जां पंजाबी दिक्खी लैओ, पंजाबी अपनी इन्नी, मतलब कि जित्थै बी बोलङन पंजाबी। डोगरी साढ़ी, मतलब मेरी स्हेलियां, "डोगरी बोल्ला नी तूं, इ'यां निं बोल, दिक्खां इन्ना शैल लगदा कोई इं'दे सामनै डोगरी बोलना, डोगी जी आई गेदी ऐ।" मतलब ओह् बच्चे डोगी, अपनी भाशा गी डोंगी आखने आह्ले, ओह् आपूं डोंगी लोक न। जिन्नी सभ्य भाशा डोगरी ऐ, जेह्दे बिच मिठास ऐ। डोगरी सारें कोला अच्छी ऐ, सारें कोला मिट्ठी ऐ। हून जिन्ने बी लोक न, सारे डोगरी बोल्ला दे। अगर इ'यै लोक डोगरी भुल्ली जाङन ते डोगरे लब्भने कुद्धरों? किराए पर आह्नने पौने न बोलने आह्ले। उ'ऐ ना। कुड़िये, पिछला म्हीना 22 दिसंबर गी आखदे 2002 गी अठमें शेड्यूल च भाशा शामिल होई, पर हून बोलने आह्ले डगमगा दे। नेईं, नेईं, अलग एह् ऐ कि सिटी बगैरा च लोक हैन जेह्ड़े बिल्कुल होई चुके दे न इस चीज़ कोला, लेकिन साढ़े गांव च जेह्ड़े मैक्सिमम लोक न, हल्ले डोगरी बोलदे न। इक गल्ल होर, कुड़ियें गी खास करियै में केईं बारी प्रोग्राम च पुच्छना, तुस बी दिखदे होगे, इक दो निं औंदा। हां, आंदा ऐ, मिगी बी आंदा ऐ, लेकिन ज्यादा निं आंदा, बट 59 किन्ने होंदे न? 69, I think. बिल्कुल 69। हां जी, हां जी। तो 59, 59 59 होंदे, पर तुस 69 क्योंकि मते पढ़ी गेदे ना अपने। 59। 59। क्या इक दो अपना भुल्लना चाहिदा? नेईं, नेईं। 89 किन्ने होंदे न? 89। इत्थै ठीक ऐ, शुक्र ऐ कोई इक जगह पर अड़े ओ। ओह् 59 पर मते सारियें दा अटकी जंदियां न, है ना? हां जी, हां जी। इक गल्ल, कुड़ियां खास करियै अज्ज बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ दा नारा साढ़े प्रधानमंत्री देआ करदे। हां जी। बेटियां किन्नियां खुद मुख्तार न अज्ज दे टाइम दे बिच। जेह्ड़े लोक बेटे दी चाहत दे बिच बेटियें दा कत्ल करी लैंदे हे, अज्ज क्या उ'नेंगी फख्र होंदा बेटियां घर दे बिच? बिल्कुल, अजकल जेह्ड़ी बेटियां, ओह् किसे बी क्षेत्र बिच, स्पोर्ट्स, चाहे पढ़ाई होए, चाहे कोई बैंकिंग सैक्टर, किसे बी सैक्टर बिच कुतै बी घट्ट निं ऐ। अगर पढ़ागे निं ते बेटियां कुत्थै जाना? उ'नें ते अगर पढ़े दियां गै निं होनगियां ते इस सैक्टर बिच कि'यां जाना? हून हर इक, चाहे घर दा कम्म होऐ, घर दा अजकल किन्ना ही कम्म होंदा, जिन्ना थोह्ड़ा बहुत होंदा उन्ना आना चाहिदा, ओह् में बी करी लैन्नी आं। बाकी लेकिन पढ़ाई एह्दे कन्नै कन्नै बिल्कुल जरूरी ऐ, क्योंकि बेटी आखदे भी दो घर दे बिच बराबर दा प्यार दिंदी ऐ, मायके दे अपने मां प्यो कन्नै बी उन्ना प्यार करदी और सस्स ससुर कन्नै बी। जेह्ड़ा बेटा ऐ, ओह् सिर्फ इक्कै घरा गी दिखदा ऐ और दूई साइड उसी ध्यान निं होंदा, उत्थै जुआई बनियै ठाठ कन्नै बौंह्दा ऐ। हां जी। पर बेटी इक जगह धी बी होग तां बी मां प्यो दी सेवा करदी, जित्थै नूंह् होग उत्थै बी मां प्यो दी सेवा करदी। बिल्कुल। पुत्तर इक्कै जगह होंदा, फिर बी लोक पुत्तरें गी चांह्दे। ओह् इ'यै गल्ल ऐ ना कि मतलब साढ़े लोकें दी एह् सोच ऐ कि जेह्ड़ा साढ़ा पुत्तर ऐ, ओह् साढ़ा वंश बधाग। लेकिन वंश कु'दे कन्नै बधाग? अगर ब्याह् गै होग ते वंश बधाग। अगले घर, दूए घर दी नूंह् आग थुआढ़ी ते वंश बधग, जां इक बेटा कल्ला वंश थोह्ड़ी बधाई सकदा। एह्दी गल्ल ऐ कि दोनों जेह्ड़े जनानी होऐ चाहे मर्द होऐ, दोनों इक सोसाइटी च जरूरी होंदे। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे न। और बेटियें दा मान सम्मान अस बी आखने आं भई समाज दे बिच होना चाहिदा। जेह्ड़े दाजा दे लोभी पिच्छे, जेह्ड़ी दाज दे पिच्छे बेटियें गी बलि दी बेदी उप्पर चढ़ाई ओड़दे हे, उं'दे लेई इक सबक ऐ कि अज्ज बेटियां पढ़ी लिखी दियां, अगर उ'नेंगी तुस अपने घर पूरा मान इज्जत देओ, उ'ऐ थुआढ़े घर गी चलाङन, नेईं तां थुआढ़ा पले पलाए दा पुत्तर बी उंगली लाइयै बक्ख चु'ल्ला बाली लैङन, तुस दिखदे रेही जागे ओ। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं।